मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। ओ, ओ, ओ। दोस्तो, अ'ऊं आं प्रवीण शर्मा, तुस दिक्खा करदे ओ दैनिक स्टेट समाचार। साढ़े चैनल दा प्रयास ऐ कि अस कुसै ग्रां, नग्गर, शैह्र जां फिर मेरे डुग्गर प्रदेश दा कोई धार्मिक स्थान बी होऐ, उत्थूं दा शलैपा अस थुआढ़े तगर जरूर पजाने दा प्रयास करने आं। ते अज्ज दी कड़ी दे बिच तुसें पता इक यात्रा चला करदी, ओह् यात्रा केह्ड़ी ऐ? ओह् ऐ मचेल माता दी। ते असें प्रयास कीता ऐ कि अज्ज अस शलैपा अपने डुग्गर प्रदेश दे बिच ओह् पवित्र स्थान जित्थै माता चंडी जेह्ड़ी ऐ वास करदी ऐ, अज्ज उत्थूं दा शलैपा थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। जै माता दी दर्शको, अज्ज कैसा सोह्ना जेह्ड़ा समां बचे दा, रंग बचे दा। अज्ज इक ते छड़ी यात्रा आवा करदी मां मचेल दी, और किश्तवाड़ दे बिच इक बड़ा सोह्ना लंगर लग्गे दा। सारे श्रद्धालुएं गी इत्थै रुकने दा मौका मिला दा और कन्नै कन्नै गै प्रसाद बी खाने मिला दा। प्रसाद दे कन्नै भक्ति भाव दा रस बज्झे दा। और कुछ अस दिक्खा करदे आं भी सारियां नारां बी और बंदे बी हैन जेह्ड़े इत्थै भक्ति भाव कन्नै सेवा करा करदे न और भजन बी करा करदे न। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ समता देवी। रमता जोगी सुनेआ। समता देवी, समता। में आखेआ रमता जोगी आई ऐ। नेईं, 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 समता देवी ऐ। समता देवी, हां जी। चलो, समता देवी सारा किश सांभी रक्खे दा। हां जी, सांभियै रक्खे दा। पक्का ना? हां जी, पक्का। सस्सू वाला बी खोई लेदा? नेईं, नेईं, सस्सू वाला सस्सू कोल ही ऐ। ना। अभी नहीं खोलेआ ऐ। अभी अस ज्वाइंट फैमिली बिच कट्ठे रौह्ने न। डोगरी बोला करनी, मिगी पता डोगरी नेईं, मिगी पता ऐ। अजें दाऽ निं लग्गेआ सांभने आह्ला कोई? नेईं, नेईं, अजें जरूरत बी निं ऐ, अस उं'दे चरणें बिच गै र'वा करने न। आखदे भई स्हेई धन दौलत ते मां प्यो जिं'दे सिरै पर हत्थ होऐ ते उ'ऐ धन दौलत। साढ़ा उं'दा हत्थ गै साढ़े सिरै पर, असें धन दौलत दी जरूरत पर हीखियां बड़ी रक्खी दियां होंदियां। नेईं, नेईं, असें निं रक्खी दियां। मां प्यो इक कन्नै थोह्ड़ा हारा ज्यादा करी ओड़ने ते असें उं'दा आशीर्वाद चाहिदा ते साढ़ा धन दौलत गै उ'ऐ, जेह्के साढ़े पति न, उ'ऐ उं'दी धन दौलत गै। मन्नेआ जा तां? हां, मन्नेआ दा। मन्नना कि'यां, जिसलै पति, इक ते उ'नें बच्चे बचपन जेह्ड़ा उ'नें पाले दा, पाले दा। जिसलै कमाने आह्ला होंदा ते जनानी औंगली लाइयै बक्ख चु'ल्ला बाली। अस होए दे निं बक्ख, साढ़े 30 साल ब्याह् होए दे, अस होए निं बक्ख, अस अजें कट्ठे गै न। साढ़ी ज्वाइंट फैमिली कट्ठी ऐ। तां माता होरें कोई गवां मनसी दियां? गवां बी मनसी दियां न उ'नें। अज्जकल फैमिली अभी साढ़ी अस नेईं। अज्जकल कलयुग ऐ मेरे ख्याल च। अस सतयुग दे गै न, एह् कलयुग दे निं होए। नेईं तां पता केह् आखदियां, "बक्ख चु'ल्ला बलै ते अपनी मर्जी दी खानी।" असें सोचेआ निं, साढ़े बच्चे निं मनदे पैह्लें बक्खरे बनाने खाने। जां ते मेरे ख्याल माता रानी ज्यादा मनदे ओ तुस, तां गै। माता रानी साढ़े अग्गें पिच्छें फिरा दी। एह् माता रानी दा गै मेरे ख्याल आशीर्वाद ऐ जेह्ड़ा। माता रानी असें आशीर्वाद दिंदी ऐ ते अस अपनी सस्सू दे चरणें बिच गै न। पर इक चीज में पुच्छना चाह्न्नां, अज्जकल दियां नूंहां जेह्ड़ियां न, सस्सू दे गोडे निं दबांदियां न। ओह् असें दवाइयां नेईं हैन, साढ़ी सस्स ने आपूं ठीक करना ऐ। ओह् सारा कम्म करने वालियां न एह्। पर अज्जै कल्ला निं, दाऽ लग्गे ते इत्थै पुजदियां न। नेईं, नेईं, ओह् निं। गोड्डे पर निं औंदियां। ओह् असें समां आखदियां, "तुस सेवा करनी, सवेरै जाओ।" ओह् असें आपूं भेजी ओड़दियां। इत्थै कैह्ली आखा, बुगदियां रक्खी दी होंदी बजुर्गें। नेईं, उ'नें, उं'दे कोल नेईं हैन बुगदी। दबाने निं में आखना। नेईं, उं'दे कोल है गै निं बुगदियां। उ'नें अग्गें बेचारियें पैह्लें बिपता दी ओह् कीती दियां। नेईं, ट्रैंक ते बजुर्गें बड़े सांभे दे होंदे। नेईं, नेईं, ट्रैंक श्रैंक होङन, उ'नें कुसी देने? उ'नें अपने टब्बर गी देने बाद च, कुसै थोह्ड़े देने न। आखदे अज्ज जैसा करो, अगर तुस बड्डे दी सेवा करगे ते थुआढ़े आह्ले बी औने। अग्गें साढ़े आह्ले बी दिखदे असें बी, साढ़े बच्चे बी असेंगी दिक्खना। बिल्कुल। हां जी। ते हून इक सोह्ना जेहा होर भजन अगर सारे तुस मिगी सनागे ते। हां जी, पंडित जी गा दे ते असें नेईं, पंडित जी कन्नै तुस बी साथ देओ तां ऐ। असें देना साथ। थुआढ़ी हाजरी कि'यां लग्गग जे तुस साथ निं देगे? पंत होर, पूरा साथ देना होंदा। पंत होर मंत्र जिसलै उच्चारण करदे ना, हां जी। ते इ'नेंगी दक्षिणा मिली जंदी, इं'दे दो कम्म होई जंदे कारज। इक इ'नेंगी पूजा पाठ बी होई जंदी, कन्नै दक्षिणा बी मिली जंदी। ते तुस बगैर अगर अपना हिस्सा पाए दे इस सत्संग दे बिच, ते माता रानी ने कि'यां खुश होना? दूई पिच्छे माता रानी बैठी दी ऐ, उ'न्नै आखना जे इत्थै भजन निं गाङन ते मेरी सेवा कि'यां करङन? गाना हून भाई पंत होर। इक सोह्ना जेहा भजन सारे गाना। मेरे मंदरा च लिखा तेरा नांऽ, चंडी मां मचेला वाली। दोस्तो, चंडी मां दा रंग ते अज्ज जम्मू कोला लेइयै मेरे ख्याल मचेल तकर हर जगह रंग जेह्ड़ा ओह् रंगे दा ऐ। अज्ज किश्तवाड़ दे बिच जित्थूं दा छड़ी दी असें प्रवाह चला करदा ऐ, छड़ी दा स्वागत करने वास्तै इत्थै लंगर दे बिच सारे माह्नू जेह्ड़े न ओह् किट्ठे होइयै इक भजन संध्या करा करदे न। इक नार ऐ, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? दीपिका गुप्ता है मेरा नाम। दीपिका जी, माता रानी पर बड़ी असीम कृपा ऐ और बड़ी लोकें दी जेह्ड़ी अस दिक्खने आं भई आस्था बी ऐ। माता कोला केह् खास करियै मंगदे ओ घरा दा? सुख शांति मंगने आं बस। सुख शांति तां रौंह्दी ऐ, जां सस्स जीभ अंदर रक्खै ते जां नूंह् रक्खै। हून कोह्दी जीभ अंदर करवाने वास्तै सुख शांति होंदी? मैं बस इ'यै आखनी, माता रानी साढ़े सारे परिवार पर अपना हत्थ रक्खेओ बस, होर कुछ नहीं। पर जीभ कौन अंदर देग? मेरे घर मेरी सस्स है नहीं हैन, मेरी जठानियां न, ओह् बहुत अच्छियां न दोनों। ओह् मेरी जठानी बी सस्स दा घर होंदी ऐ ना, आखदे सस्स दा थाह्र मन्नेआ जा ते। ओह् दोनों बहुत अच्छियां न, मेरा बहुत ख्याल रखदियां। मेरी मम्मी नहीं हैन, लेकिन उ'नें मिगी कदें एहसास नहीं होन दित्ता कि कंपीटिशन होंदा कदें बिच? नहीं, बिल्कुल नहीं। ओह् मिगी छोटी भैन आंगर समझदियां। भैन तकर उल्ले तकर ठीक ऐ, जिल्ले तकर कुछ बर्तन बरतान होआ दा होऐ। नहीं। ते जिल्ले कुतै मैं इक सबसे छोटी आं ना मैं, ओह् मेरे कन्नै बहुत प्यार करदे। पर छोटी कोला बड़ी उ'नेंगी उम्मीदां बी होंदियां भई साढ़े वास्तै छोटी मता कुछ उ'नें करै। मिगी सब कुछ दित्ता, मेरे भैया ने, मेरे जेठ ने जेह्ड़े, उ'नें सब कुछ दित्ता। ते तुसें अपनी तरफा केह् प्रयास कीता? बस ओह् जो आखदे उं'दे कहना मन्नना, आज्ञा मन्ननी, मेरा उ'ऐ ऐ बस। आज्ञा मन्ननी, कहना मन्नना, ते बड्डें गी अगर सस्स दी जगह रक्खेआ जा, अगर बड्डी जठानी ऐ उसी सस्स दी जगह रक्खेआ ते ओह्दे कोला बड्डा मान कोई निं होंदा। नेईं। पर कुसै बेल्लै अगर कोई गल्ल पर टोकन ते रोह् चढ़ी जंदा। ऐ निं चढ़दा। मिगी लगदा ओह् मेरी मम्मी निं हैन ते उ'ऐ न सब कुछ मेरे आस्तै। मम्मी डैडी निं हैन ते में उ'नेंगी सब कुछ मन्नेआ। मेरे जेठ पापा आंगर ते जठानी मम्मी आंगर। अज्ज अस दिक्खा करने नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़े जिन्ने बी अस दिक्खने तीज त्यहार होंदे न जां भक्ति भाव दा जेह्ड़ा बी रंग कुतै बचेआ ते नौजवान पीढ़ी पिच्छे हटदी जंदी, बजुर्गें गी अग्गें करदे न। क्या ऐसा होना चाहिदा? नौजवान जेह्ड़े न, ओह् अजकल जेह्ड़ा में दिक्खेआ कि ओह् सोचदे कि जेह्ड़े पिछले आह्ले न, उ'नें कुछ निं पता ऐ, ओहियो मतलब उ'नेंगी ज्यादा पता ऐ। पर ऐसा निं ऐ, जेह्ड़े पिच्छे आह्ले ओह् असेंगी ज्यादा अच्छा समझांदे, उं'दी गल्ल गी फालो करना चाहिदा। अनपढ़ लोक हे, उं'दे भक्ति ज्यादा। ज्यादा पता ऐ। अनपढ़ लोक च भक्ति ज्यादा ही, पढ़े लिखे दे बिच आई जंदा अजकल ढकोसला आखदे अजकल भगवान। उ'नेंगी लगदा कि उ'नेंगी ज्यादा पता ऐ, उ'नेंगी ज्यादा नॉलेज ऐ, मगर ऐसा निं ऐ। बड्डे हैन ना जेह्ड़ा, उ'नेंगी ज्यादा पता ऐ, क्योंकि उ'नें ज्यादा दुनिया दिक्खी दी ऐ साढ़े कोला, उ'नेंगी ज्यादा पता, उं'दी सुननी चाहिदी। क्योंकि में एह् एक्सपीरियंस कीते दा कि अगर बड्डे निं होन ना ते छोटे कुछ बी निं हैन, जीरो हैन ओह्। इक चीज में गल्ल करां, इ'यां थोह्ड़ा निजी सवाल आई जंदा, में बार-बार कोशिश करना। अज्जकल साढ़ा पहनावा जेह्ड़ा ओह् बदलदा जा दा। हां जी, हां जी। मते सारे अस दिक्खने, पैह्लें बच्चा कुतै बड्डे कोला चंड धप्पा पौंदा हा ते बच्चा दौड़ी जंदा, मां दे आंचल च पौंदा हा। ते अज्जकल मावें दे आंचल गै गायब होंदे जा दे, बच्चा जा ते जा कुत्थूं? नेईं, मिगी लगदा अगर ऐसी जगह पर आन, माता रानी दे दरबार पर आन, ते इक जेह्ड़ा चुन्नी होंदी ना, ओह् इक आंचल ऐ, ओह् इक, मिगी लगदा, इज्जत ऐ, ओह् होनी चाहिदी। और ऐसी जगह पर ते ऐसे कपड़े लाइयै नेईं आने चाहिदे। ऐसी जगह छड्डियै कुतै बी निं होना चाहिदा मेरे ख्याल, आंचल ते हमेशा। वैस्टर्न ड्रेसेस नेईं होनी चाहिदियां। पर 60% ते अज्जकल उस्सै च लभदियां न। ते हां, घूमने जाई सकदे, लेकिन अगर ऐसी जगह पर आन ते ऐसी ड्रेसेस नेईं होनी चाहिदियां। बच्चें गी टोकना होऐ ते ओह् टोकी लैंदियां न अज्जकल दे बिच, आपे क्या डाला हुआ है, ते आपूं भामें जो मर्जी पाई लैन। नेईं, नेईं, मिगी ते लगदा कि वैस्टर्न ड्रेस पाओ, किते बाह्र घूमने जाओ ते पाई सकने, लेकिन ऐसी जगह पर आओ ना अगर, फिर नेईं पानी चाहिदियां, फिर नेईं। बिल्कुल सच्च गला करदे दोस्तो, प्रयास ते होना चाहिदा कि अपने सांस्कृतिक जेह्ड़े असें अनमोले, अपनी संस्कृति च जो सानूं आज्ञा मिली दी उ'ऐ चलना चाहिदा। पर अज्जकल फैशन दा भाई जमाना ऐ, कोशिश ऐ फैशन आह्ली पक्खी जाने दे। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम साक्षी गुप्ता ऐ। साक्षी जी, अज्जकल जमाने दी गल्ल कीती जा, जमाना मेरे ख्याल च जमाना जे गल्ल कर ते आखदे जमाना गै नमां आई गेदा। ते जे कोई पराना बंदा कुछ गल्ल बोलदा ऐ ते ओह् इ'यां लगदा भई साढ़े पर थोपने दी कोशिश करा करदे न। क्या सानूं पराने बजुर्गें कोला जेह्ड़ी सिक्ख मत मिली दी अपने पहनावे दी, अपनी बोली दी, अपनी भाशा दी, क्या उ'नें चीजें गी भुल्लना चाहिदा? कदी निं भुल्लना चाहिदा उ'नेंगी। समां उ'नें ओह् अपने बच्चें गी बी इ'यै समझाना चाहिदा कि जो साढ़े पराने बजुर्ग समझा दे, उं'दे उप्पर ज्यादा ज्यादा तुस ध्यान देओ। ओह् असेंगी कोई अच्छियां गल्लां सखा दे, कोई बुरियां गल्लां ते नेईं। ओह्दे च केह् पता साढ़ी किन्नी भलाई ऐ, और साढ़ा ओह्दे बिच पता निं किन्ना ओह् ऐ, ओह् जेह्दे च उं'दियां असीसां कन्नै असें, मतलब, किन्ना उप्पर चुकोना ऐ। अज्जकल दी पढ़ी लिखी दी पीढ़ी ऐ, अगर उ'नेंगी पुच्छेआ जा भई साढ़ियां तित्थां किन्नियां होंदियां न पखवाड़े दियां, मेरे ख्याल कुसै गी पता निं। परानी अनपढ़ ऐ ही, उ'नेंगी पता। हां, उ'नेंगी सारा पता हा। उ'नेंगी अज्जकल दी, जेह्ड़े अज्जकल दी बड़ी पीढ़ी पढ़ी दी, ओह्दे कोला ते जेह्ड़े अनपढ़ हे साढ़े बजुर्ग, ओह् असेंगी ज्यादा ओह् दिंदे, अपने ज्यादा सैह्योग दिंदे असेंगी। तुसेंगी औंदी तित्थां भला किन्नियां न साढ़ियां? तित्थां दा मिगी इन्ना पता निं ऐ। पखवाड़ा ते पता ना भई कास्ती कोला लेइयै शुरू होई जंदी जी, कास्ती, दुआ, त्रौस्ती। कास्ती, दुआ, त्रोस्ती, त्रोस्ती, ओह् पता ऐ। अग्गें ब्रेकां लग्गी जंदी। हां, थोह्ड़ी चौदेआ मस्सेआ। ओह् समस्या गै बनी जंदी बाद च, हां। समस्या बनी जंदी क्योंकि नेईं औंदी। म्हीने दे नाम होंदे, ओह् मिगी पूरे पता न। जि'यां पौह्, माघ, फग्गन, चैत्र, बसाख, जेठ, हाड़, सौन, भाद्रो, अस्सू, कत्ता, मघेर, पौह्, बस। पर अज्जकल दे बच्चे गी अगर पुच्छना होऐ 59 किन्ने होंदे न, ते उ'नेंगी ओह् निं पता। ना, उ'नेंगी ओह् पता निं ऐ। तुहानू पता ऐ? हां। किन्ने होंदे? पंजा नौ 59। चलो, शुक्र ऐ रब्ब दा भई इ'नें सांभे दा। इक बारी ताड़ी बजाई ओड़ो इ'नें 59। दोस्तो, एह् बी इक संस्कृति दा हिस्सा, में प्रयास कीता थुआढ़े तगर पजाने दा, क्योंकि माता दा, जिस मां दे दरबार दे बिच अस नतमस्तक होइयै अपने घर दी सुख समृद्धि दा वरदान मंगने आं, पैह्ले असें अपने सांस्कृतिक धरोहर जेह्ड़ी ऐ, उसी नेईं भुल्लना चाहिदा, अपनी भाशा नेईं भुल्लना चाहिदा, अपने तीज त्यहार नेईं भुल्लना चाहिदे। पर अज्ज अस दिक्खा करने साढ़े तीज त्यहार भुल्लियै गे। पिछले दिनें गै इक साढ़ा मिंजरें दा मेला लगदा, कुसै गी पुच्छो भई मिंजरें दा त्यहार केह् ऐ, ते मेरे ख्याल नमीं पीढ़ी गी पता निं। तुहानू है पता? हां, मिगी पता, मिंजरां दा त्यहार होंदा। केह् होंदा? उस दिन ना ओह्दे, ओह् बनांदे, कनारी लैंदे, ओह्दे फुल्ल बनांदे, ओह् लांदे, मिंजरां बनांदे, फिर मिंजरां बी आखदे, सकोलड़े बी आखदे, लोक लांदे बी ऐ। मिंजरां सुना। थुआढ़े, मतलब, उधमपुर आह्ली च मिंजरां। बनाइयै बच्चें गी बी लान्ने, फिर ओह् रढ़ांदे बी। अज्जकल ते नेईं लांदे होगे। ना, अज्जकल हून घट्ट होई गेदा। इ'यै चीज ते जगाने दा साढ़ा प्रयास ऐ भई दोबारा वापस ओह् चीजां होनी चाहिदी। ओह्दे पिच्छे बी इक तथ्य जुड़े दा हा कोई, हून अस भुलदे जा करने। दोस्तो, एह् प्रयास ऐ कि अस नमीं पीढ़ी दे बिच ओह् चीज वापस लेआचै। नेईं, एह् बी इक अपने बच्चें गी, में ते बिल्कुल डोगरी बोलनी, मी ते डोगरी आंदी बी। सारी। बड़ी अच्छी गल्ल ऐ, तुस डोगरी बोला दे, तुहानू दिक्खी बाकी आह्लें बी प्रयास करना चाहिदा। दर्शको, मेरे पिच्छे तुस दिक्खा करदे ओ, इक टैंट सिटी बनी दी ऐ और टैंट सिटी एह् पहचान ऐ साढ़े मचेल जेह्ड़ी यात्रा चला करदी ऐ। मते सारे शरधालु साढ़े प्रदेश च और प्रदेश थमां बाह्र बी इत्थै माता दे दर्शन करने वास्तै औंदे न। अज्ज असें बी प्रयास कीता ऐ कि माता मचेल दे दर्शन थुआढ़े तगर करोआचै। और इत्थै सुविधा दिक्खो किन्नी सोह्नी बनी दी ऐ। साढ़े पिच्छे टैंट सिटी ऐ और टैंट दे बिच हर सुविधा ऐ। बाथरूम दी फैसिलिटी दिक्खो, इंग्लिश सीट बी ऐ और अंदर टैंट दे बिच तुहानू फर्स्ट क्लास पूरी सुविधा, जि'यां तुस घर च बैठे दे होगे, उ'ऐ लेई सुविधा मिला करदी। कन्नै गै कंटीन बी ऐ, जो मन मर्जी दा तुस खाना चाहो, ओह् बी मिलग। में कंटीन च बी लेंग, टैंट दी अंदर दी तस्वीर बी दस्सङ। पैह्लें में बाह्रा दा दस्सां, पिच्छे गै साढ़े माता दा दरबार ऐ और माता दे दरबार दे बिच रातीं जेह्ड़ा जागरण होंदा, ओह्दे बी कुछ भजन, कुछ जेह्ड़ी भेटां न, में थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करगा। फिर माता दे दर्शन बी थुआढ़े तगर पजागे। ते हून पैह्लें टैंट दे अंदर चलने आं, दिक्खने किन्नी सुविधा जेह्ड़े साढ़े जम्मू दा साढ़े लोक टुरी आए दे न, उ'नें इत्थै टैंट लाए दे न और लोकें गी हर सुविधा देआ करदे न। जै माता दी दर्शको, जै माता दी। नितिन जी, जै माता दी। जै माता दी जी। कैसा मसूस करा करदे ओ अज्ज मचेल दरबार च? बहुत वधिया जी, बहुत वधिया, बहुत वधिया। माता रानी दी अनुकंपा मिला करदी ऐ? बिल्कुल मिला करदी ऐ जी, उंदा और आशीर्वाद मिला करदा जी। जेह्ड़ा एह् टैंट सिटी बनी दी ऐ, एह्दे बारे च केह् आखना चांह्दे ओ कि कंफर्ट? बहुत वधिया जी, जिन्ने बनाए दा बहुत ही वधिया और बहुत कंफर्टेबल ऐ जी। इं'या लगदा जि'यां अपने घर ही बैठे दे आं जी अस। और अनिल जी, तुस ते माता दे सेवक ओ, माता ने काफी दिनें दा तुहानू बुलावा भेजे दा और तुस इत्थै ओ। किन्ने दिन होई गे तुस इत्थै गे? अज्ज 2-3 दिन होई गे, 25 तरीक तक रौह्ना जी। 25 तरीक। सेवा करनी ते असें माता ने सेवा मौका दित्ते दा ऐ ते असें उ'ऐ सेवा करनी ऐ। एह् जेह्ड़ा कंफर्ट फील होआ करदा इस टैंट सिटी दे बिच, दिक्खे नमें ब्लैंकेट न और हर सुविधा कन्नै गै एह्दे दर्शको अस दिक्खा करने आं कि वाशरूम दी फैसिलिटी, जेह्ड़े केईं बजुर्ग औंदे न जि'नेंगी देसी, मतलब जेह्ड़ी सीट ऐ ओह्दे उप्पर उ'नें अगर लैट्रिन जाना होऐ ते मुश्कल होई जंदा, उं'दे वास्तै इंग्लिश सीट ऐ और कन्नै गै न्हाने वास्तै बी दिक्खो बड़ा अच्छा टब नुमा सिस्टम बनाए दा इ'नें, तुस बाल्टी रक्खी दी ऐ बैठने वास्तै। इं'दा अस दिक्खा करने आं भई इक स्टूल ऐ, उप्पर नल लग्गे दा, पानी तुस लेइयै ते न्हाई सकदे ओ। और अपने कपड़ें गी रेड़ने वास्तै बी सुविधा रस्सियां दित्ती दियां उप्पर, एह् बी दित्ते दे न। अज्ज असें बी रात इत्थै कट्टनी दर्शको, ते फिर रातीं जेह्ड़ा सत्संग होना ते ओह्दी बी सुविधा थुआढ़े तगर पजागे फिर सत्संग दा बी। और काफी इक निं, बड़े सारे टैंट इत्थै लग्गे दे न, हर टैंट दे बिच मते सारे शरधालु आए दे न। होई सकै ते उं'दे कन्नै अस गल्लबात बी करोआगे। और साढ़ा प्रयास चला करदा ऐ कि अज्ज मचेल दरबार थमां तुहानू दर्शन बी करोआने न और माता दा गुणगान जेह्ड़ा पूरी रात होना, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करना ऐ। दर्शको, जेह्ड़ी टैंट सिटी दा में जिक्र करा करना, उस टैंट सिटी गी इत्थै बसाने आह्ले जेह्ड़े न, ओह् बी माह्नू खड़ोते दे न, उं'दे कन्नै बी गल्लबात करने। साढ़े कन्नै दिनेश अरोड़ा होर एह् कनक मंडी जम्मू थमां आए दे न। अरोड़ा जी, थुआढ़ा बी स्वागत ऐ, जै माता दी। और कन्नै गै राजू शर्मा जी, एह् लोकल न साढ़े मचेल दे, इ'नें प्रयास कीता ऐ एह् टैंट सिटी बसाने दा। राजू जी, कि'यां मन च भावना जागी भई लोकें गी सुविधा देने वास्तै तुसें प्रयास कीता? जय माता दी सर। आप अपना कीमती समय निकाल के यहाँ हमारे टेंट सिटी में आए, तो आपका बहुत बहुत शुक्रगुजार हैं हम। सर, ये पहले यात्रा के टाइम पे जो हमारी संस्था थी, संस्था यहाँ पे टेंट्स वगैरह तो नहीं लगाती थी, लेकिन शेड्स वगैरह बनाती थी यात्रियों के लिए, जिसमें फ्री ऑफ कॉस्ट यात्री रहते थे। जब से ये यात्रा जो एडमिनिस्ट्रेशन के अंडर गई, उन्होंने वो वाला, वो सुविधा जो थी, वो सिस्टम नहीं रखा, वो प्रोवाइड नहीं किया। उसके बाद हमने सोचा कि हम एक छोटी सी टेंट सिटी बनाएं, तो लोग उसमें आएँ आराम से, और लेडीज़ के लिए अलग से टॉयलेट्स, इंग्लिश, इंडियन, जेंट्स के लिए अलग से नहाने के लिए। तो सर, लास्ट ईयर हमने एक, जो टेंट सिटी का लास्ट ईयर से हमने ये प्रोसेस जारी किया था, उस टाइम पे थोड़ा नज़दीक था। इस बार हम थोड़े दूर आए हैं, गांव से थोड़ा हट के आए हैं। तो सर, हम हर एक यात्रियों से कहना चाहते हैं, जो भी यात्री भाई अगर कहीं भी हमारे टेंट सिटी में आना चाहता है, उनका मोस्ट welcome. वो यहाँ पे आके नाइट स्टे कर सकते हैं। हम जो भी जिस प्रकार की सुविधा हो, उनको प्रोवाइड कर सकते हैं। बाकी जय माता दी। बिल्कुल, इं'दे सहयोगी न साढ़े दिनेश अरोड़ा जी। दिनेश जी, थुआढ़ा बी स्वागत ऐ। खास करियै तुस ते लोकल ओ, जम्मू दे मते सारे शरधालु औंदे न और जम्मू थमां बाह्र बी केईं औंदे न, अस दिक्खेआ दूए प्रदेश दा बी औंदे न। और इ'नेंगी ते अपनी डोगरी भाशा निं औंदी, केईं बजुर्ग बी औंदे न जि'नेंगी डोगरी भाशा औंदी, उ'नेंगी तुस अपने तरीके कन्नै केह्-केह् सुविधा इत्थै जेह्ड़ी लोकें गी देआ करदे ओ? स्टेट समाचार दे इत्थै आने दा पैह्लें अस बड़ा स्वागत करने आं। उ'नें इस माता दी पवित्र धरती दे बिच आए न और असेंगी इस काबिल समझेआ कि साढ़ी गल्लबात लोकें तक पजान। सर, में 2005 दा इत्थै जुड़े दा, इस मचेल यात्रा कन्नै। ते ब्लैंकेट स्टोर इंचार्ज रेहा। 2017 च माता रानी ने सेवा साढ़े कोल छड्डी दित्ती ही। फिर उसदे बाद इक दिल च भावना आई कि लोकें दी सेवा कि'यां कीती जाए। असें इत्थै लोकल अपने राजू शर्मा जी, इं'दे कन्नै गल्लबात कीती कि राजू जी, हून एह् एडमिनिस्ट्रेशन कोल चली गेई, लोकें गी ओह् सुविधा निं मिलदी जेह्ड़ी संस्था उस टाइम दिंदी सी, ते क्यों ना अस ओह् कम्म करचै जेह्दे लोकें गी मिले। असें बिल्कुल गै सोचो कि रीजनेबल रेट, मिनिमम तो मिनिमम दिन्ने आं, ओह्दे सुविधा पूरी ऐ। असें दिन्ने आं टायलट कम्पलैक्स, लेडीज दा अलग, जैंट्स दा अलग, लेडीज दा बाथरूम अलग, जैंट्स दा बाथरूम अलग। ओह्दे बाद English seat, Indian seat, canteen facility, जेह्ड़े साढ़े लग्गे दे न, टैंट लग्गे दे, एह्दे सर हर इक च मैट्रेस दी फैसिलिटी ऐ, ब्लैंकेट्स, फ्रैश ब्लैंकेट्स, गद्दे, हो गे, गद्दे होई गे, सरैह्ने होई गे, चद्दर होई गेई, हर चीज दी फैसिलिटी दिन्ने आं। जितना साढ़े कोल घट्ट तो घट्ट होएआ, अस इं'दे कोला चार्ज करने आं। केह् चार्ज मुख्यतः, जेह्ड़े मेरे दर्शक दिक्खा करदे न, जिस स्हाबै दी फैसिलिटी ऐ, तुसें केह् सर, 100 टू 150 पर पर्सन दा अस एह्दे इत्थूं चार्ज करने आं, एह्दे कोला ज्यादा चार्ज निं करदे। एह्दे इस टैंट च किन्ने लोक? सर, साढ़े कोल अलग-अलग, डिफरेंट टाइप दे एह्दे न। इसदे बिच न साढ़े कोल कोई 15 प्लस दे बंदे दे रैह्ने दा इंतजाम ऐ, ओह्दे 10 प्लस दा इंतजाम ऐ, फिर उसदे बाद 8 प्लस दा, फिर ओह्दे बाद 5 प्लस दा, फिर ओह्दे बाद 2 प्लस बेबी, ओह् बी ऐ साढ़े कोल। उसदे अलावा साढ़े कोल फैमिली बी हैन लग्गे दे, फैमिली मेरे इस साइड पर, राइट साइड पर लग्गे दे न, ते उसदे बिच लोकें गी अस प्रोवाइड करने आं। इक सुविधा अस दिक्खा करने, मती सारी लोकें जेह्ड़ा लंगर सुविधा बी रक्खी दी ऐ, और तुसें कैंटीन बी रक्खी दी। केईं लोक लंगर खाना पसंद करदे, केईं आखदे नेईं जी, असेंगी जेह्ड़ा ओह् अपना दूआ तरीका, सोआदला सोआद चाहिदा, ते ओह् कैंटीन च बी औंदे न लोक। केह्ड़ा मुख्यतः पसंद करदे न? सर, जेह्ड़ी बी उं'दे कोल होए, अस कुसै गी कंपैल निं करदे कि साढ़े कोल गै खाओ। अस उ'नें आखने, जित्थै तुसें अच्छा लगदा, सुविधा लगदी, तुस उत्थै आइयै खाओ। लेकिन साढ़ा सारा चीज गै हाइजेनिक ऐ। अस उत्थूं मचेल तों, मंदर तों अस कोई अद्धा किलोमीटर दूर आं। उसदा कारण एह् ऐ कि उत्थै अग्गें कंजैशन बड़ी ऐ, हाइजेनिक इलाका निं ऐ ओह्, स्मैल बड़ी ऐ। असें इत्थै जेह्ड़ा दूर लगाया, दूर दा लगाने दा कारण केह् ऐ, लोकें गी कम से कम खु'ल्ले वातावरण दी हवा दे बिच इत्थै रौह्न। अजें मेरे कोल इतनी जगह ऐ, लेकिन में ओह् निं कीती। इत्थै 100 टैंट होर लगाई सकदा हा में, लेकिन नेईं, लोकें दी सुविधा आस्तै इस्सै कारण असें लिमिटेड टैंट्स लगाए। बिल्कुल, माता रानी थुआढ़े पर अपनी अनुकंपा बनाई रक्खै, अस बी प्रयास करने। दोस्तो, एह् तुस दिक्खा करदे ओ, एह् मेरे ख्याल चार्ज जेह्ड़ा 100 रपेआ जां 150 रपेआ पर हैड दे स्हाबै कन्नै चार्ज करा, कोई मता निं ऐ। और जिस स्हाबै दी सुविधा देआ करदे न, आइयै तुस बी दिक्खो, असें बी रात इत्थै कट्टनी ऐ। अस दिक्खियै अपना कमरा, जित्थै साढ़े नितिन होर बी बैठे दे हे और अनिल बी। ते अज्ज राती दा असें पूरा इत्थूं दा जिन्ना बी सत्संग ऐ, ओह् बी पजाना और दर्शन जेह्ड़े न, ओह् बी करवाने न। सवेरै परतियै असें दर्शन करवागे। और सामनै शिव जी प्हाड़ दे उप्पर बाबा भोले जिसलै तांडव करदे लभदे न, ओह् बी में जरूर दस्सङ, पर इस बेल्लै शायद बादल न, ओह् पूरी तस्वीर नेईं लब्भै, पर सवेरै कोशिश करङ में ओह् बी दर्शन तुहानू करां। जै माता दी। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं। दर्शको, जिस टैंट दी अस जिक्र करा करने आं, कुछ परिवार जेह्ड़े न, ओह् आए दे न और राती उ'नें इत्थै बसांऽ करना ऐ। इं'दे कन्नै बी अस गल्ल कत्थ करने आं, पर केह्ड़ी जगह दा आए दे और केह् केह् सुविधा इ'नेंगी मिला करदी। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? सर, मेरा नाम विपिन सिंह है। हम डिस्ट्रिक्ट रजौरी और कालाकोट तहसील के रहने वाले हैं। किन्ना अच्छा लगदा इत्थै माता दे दरबार आइयै? सर, इत्थै आके सानू बहुत ज़्यादा ही अच्छा लग्गेआ। अस तां पैह्ली बार ही इत्थै आए आं, बाकी लोक औंदे रैंह्दे न और बोलदे न बहुत अच्छी जगह ऐ मचेल दे बिच। फिर अस बी अज्ज आए और इक बस आई साढ़ी, साढ़े कन्नै शरधालु 40 बंदे आए और अच्छा लग्गेआ आके, म्हौल बी अच्छा ऐ और इत्थै रैह्ने दी व्यवस्था, टैंट ऐ, बहुत अच्छा टैंट ऐ। मैंह्गाई ते निं लग्गा करदी? नेईं, नेईं सर जी, कोई मैंह्गाई निं ऐ, सब ठीक ऐ। औंदे बाकी तुस पैदल आए जां चापर पर? नेईं सर, अस पैदल आए, बिल्कुल आस्ता आस्ता मजे कन्नै यात्रा करदे और अच्छी जगह ऐ और दिखदे सुनदे आए, अच्छा म्हौल ऐ, सब कुछ अच्छा ऐ इत्थै। पैह्ली बारी आए ओ, आस्था च बाद्धा पवा करदा, केह् तुस लग्गा करो माता रानी कोला कुछ लेइयै जाना ऐ? चलो, ओह् ते माता रानी दस्सग क्या करना क्या नेईं, देगी। चलो, माता रानी सारें दी मनोकामना पूरी करदी न और कुछ परिवार दे होर सदस्य न। थुआढ़ा केह् नांऽ जी? सर, मेरा नाम बबली देवी। बबली जी, पैह्ली बारी आए जां पैह्ले बी आए? पैह्ली बार आए आं सर। पैह्ली बारी आए। हां जी, हां जी। किन्ना अच्छा लग्गा करदा इत्थै आइयै तुहानू? सर, बहुत अच्छा। अस तसील रियासी तो आए आं। बड़ा अच्छा मचेल, पैह्ली बार आए आं, बड़ा अच्छा लगा सानू। मन करदा माता बार-बार बुला? हां जी, हां जी, क्यों नहीं, बार-बार आएंगे इधर। बिल्कुल, आना चाहिदा बी ऐ। हां जी। थुआढ़ा केह् नांऽ जी? मेरा नांऽ रघुवीर सिंह ऐ। में बी डिस्ट्रिक्ट रियासी दा रौह्ने आह्ला, शिवखोड़ी दा आन्ने आं। और में पैह्लें बी I चुके दा आं, बड़ा अच्छा लग्गा। थोह्ड़ी-थोह्ड़ी परेशानी आंदी गै ऐ कि जि'यां कोई इक थाह्र गड्डी रुकी जंदी ऐ, फिर चली पौंदी ऐ, मतलब कि अग्गें फिर फट बनदी ऐ, थोह्ड़ी-थोह्ड़ी परेशानी आंदी ऐ, लेकिन मां दा बड़ा इक शुक्रिया अदा ऐ। प्रशासन असेंगी जेह्ड़ा मतलब कि बहुत अच्छा प्रशासन तौर पर अस दिक्खा करने, सड़क बी थोह्ड़ी तगड़ी अग्गें आई गेई ऐ। बहुत जी, पैह्लें अस इ'यां घुम्मियै आंदे हे, बड़ा टाइम लगदा हा, हून मनसोती तक इ'यां गै पुज्जी जन्ने, बड़ा फर्स्ट क्लास ही, पैह्लें कोला बड़ा अच्छा ऐ और बड़ा अच्छा सफर रेहा। शिव ते शक्ति दी गल्ल कीती जा, शिव दा जित्थै अस दिक्खा करने आं, ओह् बैठे दे न, विराजमान न, ओह् शिव खोड़ी दी तुस गल्ल करा दे ओ, और शक्ति इत्थै बैठी दी ऐ। शक्ति इत्थै। जिसलै शिव शक्ति दौनें दा, मतलब, तुस दर्शन करी लैंदे ओ, ते उसलै किन्ना अपने बड़ा प्रसन्न होन्ने आं महाराज। इ'यां बी अस माता वैष्णो कन्नै बी जुड़े दे रैह्ने आं, लेकिन मजदूरी अस उत्थै करने आं, रैह्ने आं शिव खोड़ी आं, और माता रानी एह् बी बलांदी ऐ, अस बड़े खुश आं इं'दे पर। बहुत धन्यवाद कि जेह्ड़े असेंगी एह् माता रानी बलांदी ऐ। बिल्कुल, माता रानी दा आशीर्वाद इं'दे सारे भक्तें पर बने र'वै। और साढ़ा प्रयास ऐ, साढ़ा चैनल दूई बारी आवा करदा। मेरे कोला पैह्ले अरुण साढ़े उधमपुर आह्ले आए, उ'नें इत्थूं दे दर्शन करवाए। और अज्ज में बी प्रयास कीता ऐ कि इक दर्शन आपूं बी होई जाङन ते कन्नै तुहानू सारें गी घर बैठे दे माता दे दर्शन करवाने दा प्रयास करचै। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा। बोल जयकारा चंडी काली दा। बोल जयकारा मां मचेला वाली दा। बोल जयकारा मां चंडी काली दा। बोल जयकारा भद्रकाली दा। दर्शको, माता दे दरबार दे बिच अस दिक्खा करने आं, संगत जेह्ड़ी ऐ, ओह् दिल खोह्लियै माता दे जयघोष ते बोला करदी ऐ और श्रद्धा भावना लोकें दे बिच लब्भा करदी ऐ। अस दिक्खा करने आं, इत्थूं दे जेह्ड़े मते सारे पदाधिकारी खड़ोते दे न, जेह्ड़े इस मचेल दरबार दा संरक्षण पूरा दिक्खा करदे न, ओह् साढ़े दलजीत सिंह पाडरी, ओवरऑल इंचार्ज न मचेल माता दरबार दे। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते खास करियै एह् माता दे सेवक बी हैन, माता दे मते सारे जागरण करदे न और जागरण दे बिच इत्थै माता दे जागरण बी करदे न, माता दा गुणगान बी करदे न और माता दी सेवा दा मौका इ'नेंगी मिले दा। अज्ज मचेल दरबार दे बिच पिच्छे माता रानी बैठी दी ऐ, माता दे दर्शन तुसेंगी बाद करवागे। पैह्ले इं'दे कन्नै गल्ल। दलजीत जी, कैसा महसूस कर रहे हो? आपके कंधों पे माता रानी की सेवा का भार जो है वो और बढ़ गया। बहुत ही बढ़िया लगा जी। सबसे पहले मैं आपके चैनल का धन्यवाद करता हूँ प्रवीण जी, जो आप जम्मू से लेकर यहाँ तक आपने पूरी कवरेज की। ये सबसे बड़ी सेवा, इसको भी सेवा मैं मानता हूँ। तो मैं आपके चैनल के माध्यम से कहना चाहूँगा पूरे भारतवर्ष के जो चंडी माता के भक्त हैं, इस बार यात्रा का बहुत ही आनंद आ रहा है। सबसे बड़ी मैं खुशखबरी देना चाहूँगा आपके चैनल से कि ये जो डेवलपमेंट हुआ, जो रोड है वो चशोती तक आ गया। गाड़ी चशोती तक जो हमने कमिटमेंट किया था वो हमें पूरा कर गया और अगले साल हमारा टारगेट है मचेल दरबार में गाड़ी पहुंचाने का, ये लक्ष्य है। पिछले साल के अगर आप मानो तो 2.5 लाख यात्रा दर्शन कर चुके थे, लेकिन अभी तक 2 लाख यात्री जो दर्शन कर चुके हैं। मुझे लगता है आंकड़ा जो है वो कहीं ना कहीं पार कर रहा है 3 लाख, 4 लाख ऐसे हो सकता है। क्या हमारे प्रदेश से ही श्रद्धालु आते हैं या प्रदेश के बाहर भी कोई श्रद्धालु आ रहे हैं? बाहर प्रदेश से भी आ रहे हैं। यहाँ पे मध्य प्रदेश से आए, मेरठ से आए, बम्बई से आए, राजस्थान से आए और बनारस से आए यहाँ पे यात्री। तो मुझे लगता है कि यहाँ पूरे देश विदेश के यात्री यहाँ पे पहुँच चुके हैं। पहले इसका संचालन जितना भी था वो आपकी स्वयं कमेटी थी, वही करती थी। आज हम देख रहे हैं कि सरकार ने खुद अपने हाथों में लिया। क्या तब्दीली समझते हो सरकार ने जब से अपने हाथों में लिया? अभी ठीक है, सभी ठीक चल रहा है। जैसे कंस्ट्रक्शन पे आप लेके चलो तो कंस्ट्रक्शन नहीं हो रही है। खास करके हमारे एलजी साहब जो यहाँ पे पिछले साल उनका आना हुआ और उन्होंने बड़ा अच्छा काम किया, जो 10 करोड़ रुपए की सौगात दी, उसी से सारे सराएँ जो बन सकती है। जो कुछ अभी बची है तो 5 सितंबर के बाद वो भी हो जाएगा। तो मुझे लगता है कि बड़ा अच्छा काम चला। रोड का आना, बिजली का आना और बहुत बड़ी बात है। हमारी कमेटी ने भी अच्छा काम किया था, जितना उनसे हो सका। दलजीत पाडरी से मैं एक ही बात पूछना चाहूँगा कि माता ने आप पर एक, मतलब, आपके कंठ पे ही वास किया हुआ है, स्वयं सरस्वती का स्वरूप लेके। बहुत सारे भजन भी गाते हो आप माता रानी का। एक नया भजन आपने पिछले दिनों रिलीज़ किया, मैं चाहूँगा मेरे दर्शक वो भजन जरूर सुनें। आज ही रिलीज़ किया हमने एक, बहुत खूबसूरत तेरा मंदिर माँ, ये आज ही रिलीज़ किया। अब इसको मैं आपको दो लाइनों में सुनाना चाहूँगा, यात्रियों को, जो भी हमारे संगत हैं। बहुत खूबसूरत है तेरा मंदिर, सज धज के बैठी माँ भवन के अंदर। बहुत खूबसूरत है तेरा मंदिर, बहुत खूबसूरत है तेरा मंदिर। सचमुच दर्शको, बड़ा खूबसूरत ऐ। जेह्ड़ा इक बारी आई जंदा, ओह् ते अपने मन दे बिच बसांदा ऐ, दूई बारी जरूर औंदा ऐ। और सानू बी खिच्चियै माता रानी लेआए। और साढ़ा चैनल दूई बारी आवा करदा। मेरे कोला पैह्ले साढ़े उधमपुर दे अरुण जी आए, ओह् माता दे दर्शन उ'नें तुहानू कराए न। अज्ज में प्रयास कीता कि अस तुहानू माता दे इत्थूं दा साक्षात दर्शन बी कराचै, माता दा आशीर्वाद बी दोआचै। और लोकें दी किन्नी आस्था ऐ, तुस दिक्खो, रात होने आह्ली ऐ, पर लोक अजें बी कतार च बैठे दे न, लग्गे दे न, पैदल चलियै आवा करदे न, कोई चापर पर आवा करदा, सुविधा प्रॉपर ऐ, रौह्ने बास्तै प्रबंध न, टैंट लग्गे दे न, कुछ भवन बी बने न। सरकार ने हून कोशिश कीती ऐ, मते सारे भवन बी बना करदे न। और औने आह्ले टाइम च, जि'यां दलजीत जी आखा दे न कि सरकार ने कोशिश कीती ऐ, कुछ होर पैसा सांझा कीता ऐ, ते ओह्दे कन्नै मते सारे भवन बनने न। साढ़े कन्नै इक प्रवीण वर्मा होर, एह् बी माता दे सेवक न। प्रवीण जी, थुआढ़ा बी स्वागत ऐ। कैसा मसूस करदे ओ इत्थै मां दे दरबार च सेवा करियै? बहुत अच्छा जी, एह् ते में अपने आप गी बड़ा भाग्यशाली समझना कि जेह्ड़ी सेवा सानू मिली दी ऐ ते अस उस सेवा च लग्गे दे आं। ते मेरा माता रानी कन्नै एह् वादा ऐ, ठाकुर साहब कन्नै एह् वादा ऐ कि जिन्नी देर तक एह् साह् चला करदा, उन्नी देर तक एह् सेवा कंटिन्यूटी लग्गी। तुस मुख्यतः केह् सेवा देआ करदे इत्थै? में इत्थै इक ते साढ़ा मैडिकल कैंप लग्गे दा होंदा, प्लस जिन्नी सजावट होंदी ऐ ओह् माता रानी कन्नै, प्लस अस डेकोरेशन करने आं ते कीर्तन, रातीं रातीं जागरण होंदा ऐ माता रानी दा, ओह् पूरा म्हीना अस सेवा च लग्गे दे। जेह्ड़ा मैडिकल दा कैंप लाए दा, ओह्दे बिच निशुल्क तुस लोकें दी सेवा करदे जां कुछ? जी, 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 बिल्कुल, बिल्कुल निशुल्क ऐ। एह् मिगी सेवा मेरे ठाकुर साहब ने दित्ती ही अज्ज तो 20-25 साल पैह्ले। ते साढ़ी कोशिश इ'यै ही कि अस जी दिन प्रतिदिन ज्यादा कोला ज्यादा जिन्नी साढ़े कोला होई सकदा उन्नी अस निशुल्क सेवा दित्ती जंदी ऐ। मते सारे लोक जेह्ड़े न, अस दिक्खने आं, कोई लंगर ला दा, कोई सेवा करा करदा, कोई अपने कोला चुक्कियै समान घरा दा चुक्की लेआने दा, ओह् बी इत्थै चढ़ा करदा। माता दी असीम अनुकंपा लोकें पर ऐ और माता रानी लोकें दी मुरादां पूरियां करदी न। सच पुच्छो ते कलयुग दे बिच अगर साक्षात कोई दर्शन भगवान दिंदा ऐ, ओह् एह् माता मचेल आह्ली। छत्तर झुलदे बी लभदे न भाई, दिक्खी लैओ, दर्शन करवागे अस बी तुहानू। छत्तर झुल्ला दे, कंगनू नथनी दे बी दर्शन होआ करदे और सामनै जेह्ड़ी शिव पहाड़ ऐ, उत्थै बाबा भोले तांडव करदे बी दर्शन दिंदे न। एह् कलयुग दी नशानी ऐ कि कलयुग दे बिच थोह्ड़ी जेही तपस्या करो, भगवान स्वयं चलियै थुआढ़े कोल औंदे न। और साढ़ा प्रयास ऐ कि अस थुआढ़े च भक्ति भावना जगांदे रौह्चै। ते एह् चला करदा। हून होर बी इत्थै जेह्ड़ा रंग बज्झे दा, ओह् थुआढ़े तगर पजागे। शामीं सत्संग बी ऐ, ओह् बी दस्सना। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दर्शको, एह् साक्षात दर्शन तुस दिक्खा करदे ओ माता मचेल दा। इस्सै दर्शन दे बिच तुस ध्रोइयै दिक्खो, थल्लै कंगन जेह्ड़े न, ओह् हिल्ला करदे न, माता दे कंगन हिल्ला करदे न। इ'यै माता दे दर्शन न। और लक्ख दी तादाद च संगत औंदी ऐ माता दे उप्पर, पूरी आस्था, अपनी शीश झुकाइयै, आशीर्वाद लेइयै माता कोला इत्थों जंदे न। और जिसलै इत्थों दे बंदे जंदे न, माता साक्षात आखदे न उं'दे कन्नै उं'दे घर तगर पुजदी ऐ। मते सारे अस दिक्खा करने, बाह्र बी इं'दे मंदर बने दे न। लोकें अपने घरें दे बिच बी ना, केइयें बाह्रें दी उं'दी यात्रा चलाई दी ऐ। अज्ज कल शायद यात्रा बी इत्थै पुज्जा करदी ऐ, चला दी ऐ। जम्मू दा 17 तरीक ते चली दी ऐ, 21-22 तरीक इत्थै पुज्जनी ऐ। और बाद च जिसलै इत्थूं दा विदाई होंदी ऐ, माता कोला बिछड़ने दा मौका होंदा ऐ, उसलै छम छम अक्खियें दा लोक रोंदे न। और एह् ममता दा प्यार गै, जेह्ड़ा मां कोला बिछड़ना होऐ, उसदा दर्द कोई निं सेही सकदा। हर इक बंदा, हर इक जीव, हर माह्नू जेह्ड़ा रोंदा ऐ जिसलै इत्थूं दा विदाई होंदी ऐ। पर साढ़ा प्रयास ऐ कि अस इस भगवान दी, इस माता दी आस्था थुआढ़े तक पजाचै। तुस घर बैठे दे दर्शन करो और माता दे साक्षात दर्शन जेह्ड़े अजें बी होआ करदे न, कंगन हिल्ला करदे न, छत्तर हिलदा ऐ और इ'यै माता दी शक्ति ऐ। जै माता दी। शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दे बिच मुख्य पुजारी जेह्ड़े न, ओह् त्यारी करा करदे न आरती दी, पर उं'दे कोला चंद शब्द अस माता दे बारे च जरूर पुच्छगे। महंत जी, माता की असीम शक्ति है, यहाँ पे बहुत सारे दर्शक आते हैं और माता साक्षात जो दर्शन दे रही है, कभी कंगनी, कभी इनका छत्तर, कभी झुमका, ये हिला के दर्शन देती है। कलयुग में आप कैसा महसूस करते हो कि कलयुग में छोटी सी भक्ति के ऊपर भी भगवान साक्षात दर्शन देते हैं? जी हाँ, यही इसी शक्ति के साथ ही मतलब पूरा विख्यात है। जैसे माँ जो है, काली माता जो है, अभी इनके दर्शन आपको साक्षात ही हो रहे हैं। हर एक जो है चूड़ी के जो दाने हैं, घुंघरू जो हैं, इनमें पूरी मूवमेंट है। उसके बाद सेम ऐसे ही कभी कभार जैसे लक्ष्मी माता की में जब वो दर्शन की बारी आती है, तब ये दिखाते हैं अपने दर्शन। तो कभी कभार ऐसे होता है जैसे कोई मतलब माँ और बेटे का कभी ऐसे भी मिलाप हो जाता है कि जिनके प्रति इनके हार्ट बीटिंग तक भी होती है। जैसे उनका बिछोने का समय होता है कि जैसे वो बिछोना उनका होना है, तो उसी बिछोने के टाइम पे जैसे इनके लाकेट बनी हुई है, इनमें भी हार्ट बीट की मूवमेंट होती है, तभी लाकेटों में भी मूवमेंट आती है। उसके बाद फिर कभी कभार ऐसे होता है कि माता की जो नथली बनी हुई है, कभी कभार जैसे हम सांस लेते हैं, उस अकॉर्डिंग भी वो मूवमेंट आती है। उसके बाद फिर कभी कभार माता रानी फिर किसी भक्त पर ज़्यादा पसंद हो जाते हैं, उनको देखने के लिए अपने आंखें भी खोलती हैं। तो इस किस्म के बहुत सारे चमत्कार माता रानी नेत्र खोलने का हम दृश्य तो हम देख चुके हैं फोटोग्राफी में। जी। कौन सी मूर्ति जो नेत्र खोलती है? कभी सरस्वती भी खोलते हैं और कभी काली माता खोलते हैं, जैसे जिसकी अपनी इच्छा होती है तो उसी अकॉर्डिंग करते हैं। कहाँ से माता का यहाँ पे आह्वान हुआ था, वो आप बताएंगे ज़रा? हिमाचल जैसे बोलते हैं, हिमाचल भी है और मिंदल में भी है, उनके साथ क्या रिश्ता था इस जो स्थान का? देखो जी, ये फिर एक बहुत लंबी स्टोरी बन जाती है, अभी हमको टाइम का भी आभास है। तो साथ में जो चंडी माता जो है, ये आई है मिंदल से। ये हमारे जो पहले पुराने जो पूर्वज जो थे, जिनके प्रति यहाँ तक आए, तभी कहते हैं कि भगत के वंश में है भगवान। वैसे उनके ऐसी मतलब उनके प्रति ये को नियम बनाया था माता के प्रति कि उसने हर साल जैसे यात्रु यहाँ पर आते हैं, वैसे वो भी वहाँ पर जाया करते थे। सेम वैसे ही वो जब उस अकॉर्डिंग चलते रहे थे, तो उसके बाद जब वो बुजुर्ग हो गए थे, तब उन्होंने लास्ट पे यही गुहार लगाई कि माता रानी अगर माता स्वयं चल के यहाँ पे आ जाए। बिल्कुल दोस्तो, सच गला करदे न कि माता भगत दी पुकार सुनियै इत्थै आपूं आए दे और दर्शन होआ करदे न बहुत सारे। हून आरती दा समें ऐ ते अस आरती दे बिच सम्मिलित जरूर होने दा प्रयास करना ऐ। बोल सांचे दरबार की जय। बोल सांचे दरबार की जय। सच्चे दरबार की जय। माँ के प्यार की जय। धर्म की जय हो। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। धर्म का नाश हो। विश्व का कल्याण हो। विश्व का कल्याण हो। गंगा, गीता, गौ माता। भक्तों, सभी की मनोकामना पूर्ण होगी। मैं जगत जननी प्रकट हुई हूँ। जो जो मांग है, मन से मुराद मांग लो। माता रानी ने भजन लखाया मिगी कि तू दिक्खी चल, मैं तुगी लखानी ऐ। सारे अगले साल औना, जिन्ने जिन्ने सारे ताली बजाइए। ओ जिन्ने झंडी मैया जित्तियां पावे, ओनू घर विच चैन ना आवे। इसलिए माता रानी दे अग्गे सारे नच्ची हाजरी लानी। क्या आखना? ओ जिन्ने झंडी मैया जित्तियां पावे, ओनू घर विच चैन ना आवे। जिन्ने झंडी मैया जित्तियां पावे, ओनू घर विच चैन ना आवे। ओ ते नसदा नसदा आवे ते समझो, मैया अगले साल बस इ'नें दिनें आना, बाकी नहीं औना। हत्थ खड़े कीते, सारे नच्ची हाजरी लानी। जिन्ने अगले साल औना मां दे दरबार, सारे नच्चिए। ओ जिन्ने झंडी मैया जित्तियां पावे, ओनू घर विच चैन ना आवे। जिन्ने झंडी मैया जित्तियां पावे, ओनू घर विच चैन ना आवे। ओ ते नसदा नसदा आवे ते समझो। ओ बार्डर च कुदे लगे, ओ बार्डर च कुदे लगे, रुकदे नहीं मेरे पैर, ओ बार्डर च कुदे लगे, ओ ढोल नगाड़ा बजे, रुकदे नहीं मेरे पैर, ओ ढोल नगाड़ा बजे, रुकदे नहीं मेरे पैर, ओ बार्डर च कुदे लगे, रुकदे नहीं मेरे पैर, ओ ढोल नगाड़ा बजे। दरबार सजेआ। खाली जाना, ओह् निं बोलेओ। जिन्ने झोलियां बड़ियां लेइयै जाना, ओह् सारे बोलना। द्वादरे तो खाली न जाना, नच नच तेरा दर्शन पाना। भाई, पिच्छे आह्ले बी बोलो। तो सारे खड़ोते करो, आशीर्वाद देंगे। सारे जने बोलना, द्वादरे तो खाली न जाना, ओ नच नच तेरा दर्शन पाना। जै माता दी दर्शको, मेरे देशा दे शलैपे दी अज्ज दी कड़ी दे बिच बस इन्ना गै। और उम्मीद करने आं कि माता रानी दा आशीर्वाद थुआढ़े तगर जरूर पुज्जेआ होग। अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। अगले अंक च फ्ही कुसै होर नग्गर, शैह्र जां ग्रां दा शलैपा जेह्ड़ा ओह् थुआढ़े तक पजाने दा प्रयास जरूर करगे। ते हून असेंगी देओ इजाजत। जै जम्मू, जै डुग्गर, जै भारत। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा। शलैपा मेरी अक्खीं कन्नै दिक्ख।